उस विसाखी खून नाल लथपथ होया सी पूरा हिंदुस्तान। अमृतसर विच 13 अप्रैल 1919 ऐतवार दी इक सवेर सी। पंजाब की धरती ते आउण वाली सब तो खूबसूरत दिन दी सवेर जब सारा पंजाब विसाखी दे खुशी मना रहा सी। पता नहीं कितने श्रद्धालु हरिमंदिर साहिब दे दर्शन करन अति खालसा पंथ का स्थापना दिवस मनाने आए। हाँ जी देखिए आप ये चेयर तो फुल हो गई चेयर। हाँ पीछे बैठिए नीचे बैठिए मैम ठीक उसी दिन कांग्रेस के नेताओं ने जलियांवाला बाग में शामी 4:30 एक सभा करने का फैसला लिया। उन्हों का इरादा डॉक्टर सत्यपाल अति डॉक्टर किचलू की रिहाई ਅਤੇ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਵਾਪਸੀ ਦੀ ਮੰਗ ਕਰਨਾ ਸੀ। ਵਿਸਾਖੀ ਦੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਜਿਉਂ-ਜਿਉਂ ਦਿਨ ਅਗਾਂਹ ਵਧਿਆ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਬੱਚਾ ਦੀਨ ਦਾ ਕਨਸਤਰ ਵਜਾਉਂਦਾ ਹੋਇਆ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਕੁਝ ਇਲਾਕਿਆਂ ਵਿੱਚ ਇਹ ਸੁਨੇਹਾ ਦਿੰਦੇ ਹੋਏ ਨਿਕਲਿਆ। जो ही इस बच्चे की मुरादी को विसाखी मनाते हुए लोगों ने सुनिया ते सोचा कि जुल्म का विरोध करना था कोई जुर्म नहीं है। वीर जी बात पे आ रहे हो कि नहीं आ रहे हो? हाँ सुना है सब आए हुए। आप चलो हम मत्था टेक आए बस। अजी सुनिए कि कानून लगाया सरकार ने। हाँ सुना तो मैंने भी हुई। शाम को बाद में पता चल ही जाएगा। वैसे पर जाइए आप आ रहे हो ना? आओ जैसी को लेके पहुंच जाऊंगी 4:30 बजे। वैसे भी जलियांवाले बाग विच लोग पहला तो ही आपस विच खुशियां मान रहे सन, आराम कर रहे सन, पर उन्हां मासूम लोगों को खबर नहीं सी कि जनरल डायर ने अमृतसर विच मार्शल लॉ लगा दिता है। प्रभात फेरियां कड्ढण अते जलसे करन ते रोक लगा दी है क्योंकि सरकार ने मार्शल लॉ लगाने का कोई ऐलान नहीं करवाया सी। तकरीबन दोपहर 12:30 बजे के करीब जनरल डायर को जलियांवाला बाग में होने वाली सभा की जानकारी मिली। साहब सुना है कोई सभा होने वाली है। साहब बाग में जलियांवाला बाग में सुना तो था यही 4-4:30 के करीब। जनरल डायर यो ही नासी जो अगे चल के अंग्रेज हुकूमत के जुल्म और सितम का सब तो काला अध्याय बनने वाला सी। ओ अंग्रेज हुकूमत जिसने भारत में इंसान के हक में उठन वाली हर आवाज में हर तरह नाल कुचलन की कोशिश की सी। फिर चाहे वो आवाज गर्ज विचों उठी होवे या खामोशी विचों। 1770 विच संन्यासियों के फकीरों ने संघर्ष किया ते सन 1857 विच पूरे देश ने एक होके अंग्रेजों के खिलाफ पहले स्वतंत्रता संग्राम की हुंकार पाई। इस संग्राम की हुंकार को अंग्रेजों ने दबा जरूर दिता, पर हुंकार जदों तक जिंदा है वो मुंह ते रखी हथेली विचों भी फुट फुट के निकलती रहती है। कदे क्रांतिकारियों ने आजादी का बीड़ा चुकिया अते कदे कांग्रेस के गर्म दल ने। एक पासे गदर पार्टी ने विदेशों में आजादी का संग्राम छेड़ दिता सी
ਤਾਂ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਦੇਸ਼ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਲਈ ਤਿਆਰ ਸਨ। सन 1915 ਵਿੱਚ ਰਾਸ ਬਿਹਾਰੀ ਬੋਸ ਨੇ ਪੰਜਾਬ ਆ ਕੇ ਲਾਹੌਰ, ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ, ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ, ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਅਤੇ ਤਰਨਤਾਰਨ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਦੂਤਾਂ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਸੈਨਾ ਵਿੱਚ ਭਰਤੀ ਭਾਰਤੀ ਸੈਨਿਕਾਂ ਨਾਲ ਸ਼ਸਤਰ ਸਮੇਤ ਕ੍ਰਾਂਤੀ ਲਈ ਸੰਪਰਕ ਕੀਤਾ ਸੀ। ਪਰ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਯੋਜਨਾ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਈ ਅਤੇ ਕਈ ਕ੍ਰਾਂਤੀਕਾਰੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਏ ਗਏ। 16 ਨਵੰਬਰ 1915 ਵਾਲੇ ਦਿਨ 19 ਸਾਲਾ ਬਾਲਕ ਕਰਤਾਰ ਸਿੰਘ ਸਰਾਭਾ ਨੂੰ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਲਾਹੌਰ ਦੀ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਫਾਂਸੀ ਦੇ ਫੰਦੇ ਤੇ ਲਟਕਾ ਦਿੱਤਾ। सन 1918 ਵਿੱਚ ਸੈਨ ਫਰਾਂਸਿਸਕੋ ਵਿੱਚ ਗਦਰ ਪਾਰਟੀ ਦੇ ਮੈਂਬਰਾਂ ਤੇ ਮੁਕੱਦਮੇ ਚਲਾ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਜ਼ਾਵਾਂ ਦਿੱਤੀਆਂ ਗਈਆਂ। ਇਹ ਪਹਿਲੇ ਵਿਸ਼ਵ ਯੁੱਧ ਦਾ ਸਮਾਂ ਸੀ ਅਤੇ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਆਪਣੇ ਹਿੱਤ ਦੇ ਇਸ ਯੁੱਧ ਵਿੱਚ ਭਾਰਤ ਨੂੰ ਵੀ ਝੋਕ ਦਿੱਤਾ ਸੀ। ਇਸ ਯੁੱਧ ਵਿੱਚ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਭਾਰਤ ਦੀ ਸੰਪत्ति, ਯੁੱਧ ਸਮੱਗਰੀ ਅਤੇ ਸੈਨਿਕਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤਾ ਅਤੇ ਬਦਲੇ ਵਿੱਚ ਭਾਰਤ ਨੂੰ ਕੀ ਮਿਲਿਆ? ਇੱਕ ਕਾਲਾ ਕਾਨੂੰਨ, ਰੌਲੈਂਟ ਐਕਟ। ਆਮ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀ ਦੀ ਜ਼ਬਾਨ ਵਿੱਚ ਇਸ ਐਕਟ ਨੂੰ ਨਾ ਵਕੀਲ, ਨਾ ਦਲੀਲ, ਨਾ ਅਪੀਲ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਜਾਣਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ। ਇਸ ਐਕਟ ਦੇ ਪਾਸ ਹੋਣ ਮਗਰੋਂ ਪੁਲਿਸ ਚਾਹੇ ਜਿਸ ਦੀ ਵੀ ਤਲਾਸ਼ੀ ਲੈ ਸਕਦੀ ਸੀ। ਬਿਨਾਂ ਕਾਰਨ ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ 2 ਸਾਲ ਦੀ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਜਾ ਸਕਦੀ ਸੀ। ਇਸ ਦੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਕੇ ਭਾਰਤੀ ਅਖਬਾਰਾਂ ਦੀ ਕਲਮ ਟੁੱਟ ਸਕਦੀ ਸੀ। ਫਿਰ ਭਾਰਤ ਨੇ ਇਸ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ ਦਾ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਸੱਤਿਆਗ੍ਰਹਿ ਦੇ ਨਾਲ। ਦੇਸ਼ ਭਰ ਵਿੱਚ ਇਸ ਦੇ ਵਿਰੋਧ ਵਿੱਚ ਸਭਾਵਾਂ ਤੇ ਅੰਦੋਲਨ ਹੋਣ ਲੱਗੇ। ਫਿਰ 30 ਮਾਰਚ 1919 ਵਾਲੇ ਦਿਨ ਦਿੱਲੀ ਵਿੱਚ 60 ਨਿਹੱਥੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਰਕਾਰੀ ਗੋਲੀਆਂ ਨਾਲ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਡਾਕਟਰ ਸਤਿਪਾਲ ਅਤੇ ਡਾਕਟਰ ਕਿਚਲੂ ਇਸੇ ਕਾਨੂੰਨ ਦੇ ਵਿਰੋਧ ਦੀ ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਕਰ ਰਹੇ ਸਨ। ਉਦੋਂ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਕਰ ਲਿਆ। ਪੰਜਾਬ ਦੀ ਜਨਤਾ ਨੇ ਇਸ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਲਈ ਕਈ ਅਰਜ਼ੀਆਂ ਦਿੱਤੀਆਂ, ਪਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੈਫਟੀਨੈਂਟ ਗਵਰਨਰ ਮਾਈਕਲ ਡਾਇਰ ਤੇ ਇਸ ਦਾ ਕੋਈ ਅਸਰ ਨਾ ਹੋਇਆ। ਉਸ ਦੇ ਇਰਾਦੇ ਤਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਹੀ ਸਨ। 9 ਅਪ੍ਰੈਲ 1919 ਰਾਮ ਨੌਮੀ ਵਾਲੇ ਤਿਉਹਾਰ ਤੇ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਿੱਚ ਸ਼ਾਂਤੀ ਬਣੀ ਰਹੀ। ਫਿਰ ਵੀ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੇ ਉਸ ਦਿਨ महात्मा गांधी ने उत्थे आउण ते रोक लगा दी और उन्होंने पल ते ही गिरफ्तार कर लिया। आप यहाँ से आगे नहीं जा सकते, आपको गिरफ्तार किया जाता है। You are under arrest। इस दे विरोध विच पंजाब विच कई थावां ते सभावां होईयां, पर लोकां नूं इह पता नहीं सी कि उन्हां दे इस अहिंसात्मक प्रतिरोध दा जवाब अंग्रेज इन्ने जुल्म सितम नाल देणगे। माइकल डायर ने जनरल डायर नूं सेना दी टुकड़ियां समेत जलंधर को बुलवा दिया। जनरल, रिपोर्ट here immediately with your troops। तुम्हारी यहाँ जरूरत है। इन हिंदुस्तानियों को काबू में लाना पड़ेगा। Yes sir, I'm coming। जब जलियांवाला बाग अंदर विसाखी मनाउण आए हजारां हिंदुस्तानी अपने नेता हंसराज ਨੂੰ सुन रहे सन। एक हवाई जहाज उन्हां दे उत्तों ਦੀ गुजरिया। दरअसल अंग्रेज हवाई जहाज राਹੀਂ बाग ਦਾ मुआयना कर रहे सन। ਇਹ ਦੇਖ ਕੇ ਉੱਥੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਵਿੱਚ ਬੇਚੈਨੀ ਵੱਧ ਗਈ। शांति बनाए रखिए, शांति बनाए रखिए, डरने की कोई बात नहीं है। पर ਉਹਨਾਂ ਦੇ ਨੇਤਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਹੌਸਲਾ ਦਿੱਤਾ। ਇੰਨੀ ਦੇਰ ਨੂੰ ਦੂਰ ਗਲੀ ਵਿੱਚ ਕੁਝ ਆਵਾਜ਼ਾਂ ਆਉਣੀਆਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਈਆਂ। ਕੁਝ ਬਾਖਰ ਬੰਦ ਗੱਡੀਆਂ ਗਲੀ ਦੇ ਪਾਰ ਆ ਕੇ ਰੁਕੀਆਂ।
जनरल डायर अपने 90 सैनिकों समेत बाग विच आ चुके थे। अगर हमने हाथ उठाया या हिंसा की तो हम उनसे अलग कैसे हुए? लोगों में कुछ हलचल जही हुई और हंसराज ने उन्होंने फिर हौसला दिया। डरने की कोई बात नहीं है, हम शांति से बात करेंगे। शांति नाल गल करदे लोकां नूं किस कोल खतरा हो सकता सी। लोकी कुछ सोचते उस तो पहला जनरल डायर ने अपने सिपाहियों को पोजीशन लैंड का हुक्म दिता। लोकां विच खौफ वादा जा रहा सी। औरतां अपने बच्चों को देख के दहशत नाल काबू रही सन। आदमी अपने परिवार को अपनी बाहों में समेटे चीखा दे समंदर में डूबते जा रहे सन। ਅਤੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਪਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਾਸੂਮ ਖਿੜੇ ਚਿਹਰੇ ਕੁਝ ਹੀ ਦੇਰ ਮਗਰੋਂ ਇੱਕ ਗਹਿਰੀ ਅਤੇ ਠੰਡੀ ਖਾਮੋਸ਼ੀ ਵਿੱਚ ਗੁਆਚਣ ਵਾਲੇ ਸੀ। ਨਾ ਕੋਈ ਚੇਤਾਵਨੀ, ਨਾ ਬਾਗ ਖਾਲੀ ਕਰਨ ਦਾ ਐਲਾਨ, ਨਾ ਸਭਾ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਹੁਕਮ, ਸਿੱਧੇ ਇੱਕੋ ਹੁਕਮ ਜਾਰੀ ਹੋਇਆ। गोलियां बंदूकों ਦੀਆਂ ਨਲੀਆਂ ਚੋਂ ਫੜਨ ਲੱਗੀ। ਲੋਕੀ ਬੇਤਹਾਸ਼ਾ ਆਪਣੀਆਂ ਜਾਨਾਂ ਬਚਾਉਣ ਲਈ ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਭੱਜ ਰਹੇ ਸੀ। ਪਰ ਨਾ ਅੰਗਰੇਜ਼ ਹੁਕੂਮਤ ਦੀਆਂ ਬੰਦੂਕਾਂ ਰੁਕੀਆਂ ਅਤੇ ਨਾ ਹੀ ਡਾਇਰ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇਨਸਾਨੀਅਤ ਝਾਕੀ। ਜੋ ਗੋਲੀਆਂ ਉਹਨਾਂ ਬੇਗੁਨਾਹਾਂ ਦੇ ਜਿਸਮਾਂ ਨੂੰ ਚੀਰਦੀਆਂ ਦੀਵਾਰਾਂ ਵਿੱਚ ਖੁੱਭ ਗਈਆਂ ਸਨ, ਉਹ ਅੱਜ ਵੀ ਦੀਵਾਰਾਂ ਵਿੱਚ ਦਫਨ ਹਨ। गोलियां चलती रही। अंग्रेजों ने गोलियां को जाना बचाते हुए उन लोगों ने उस दिन एक उम्मीद सी। बाग विच मौजूद खूह लोग की बचते बचाते उस विच छाल मारते गए। हौली हौली वो खूह जिंदा के मुर्दों नाल भरता चला गया। खूह इंसान की प्यास बुझाता है, पर उस दिन उस खूह ने शैतान की प्यास बुझाई सी। एक खूह इस इतिहासिक मैदान में गूंजदा होया एक काला स्थान है, जिस विच अज भी उन्हां बेगुनाहां दियां चीखां गूंज रहियां हन। उस दिन जलियांवाला बाग विच खूनी जनरल डायर दियां प्यासियां बंदूकां गोलियां खत्म होण तक चलदियां रहियां अते हिंदुस्तानी शहीद होंदे रहे। उसनूं तां इह अफसोस हो रहा सी कि गली भीड़ी होने कारण वो अपनी मशीन गन उत्थे तक नहीं ले जा सकिया सी। जलियांवाला बाग के इस कत्लेआम विच उस दिन डायर ने अपने 90 सैनिकों नाल 10 मिनट विच 1650 गोलियां दागियां, जिस नाल 1000 तो ज्यादा भारती शहीद हुए ਅਤੇ 1500 ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਖਮੀ। ਉਹਨਾਂ ਦਰਿੰਦਿਆਂ ਨੇ ਤਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ। ਉਸ ਦਿਨ 15 ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਗੋਲੀਆਂ ਮਾਰੀਆਂ ਗਈਆਂ। ਉਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਵਿੱਚੋਂ ਇੱਕ ਬੱਚਾ ਐਸਾ ਵੀ ਸੀ ਜਿਸ ਦੀ ਉਮਰ ਕੋਈ 10 साल रही होगी। उस मरे हुए बच्चे की लाश की गोदी विच एक लाश होर भी सी, एक 3 साल के बच्चे की लाश। बाग विच मौजूद एक लाश के कोल एक औरत बैठी सी। उस औरत का नाम सी रतन देवी।
ਜੋ ਆਪਣੇ ਪਤੀ ਦੀ ਲਾਸ਼ ਤੇ ਵਿਰਲਾਪ ਕਰ ਰਹੀ ਸੀ ਅਤੇ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਕੁ ਜ਼ਖਮੀ ਲੋਕ ਆਪਣਿਆਂ ਦੀਆਂ ਲਾਸ਼ਾਂ ਕੋਲ ਬੈਠੇ ਹੋਏ ਸਨ। कुत्तों को भगाने के लिए मैंने एक छड़ी खोज ली। वहां दर्द में छटपटाते 3 और लोगों को भी देखा। साथ ही करीब 12 साल के एक बच्चे को देखा जिसने कराहते हुए विनती की कि मैं वहां से ना जाऊं। मैंने पूछा कि क्या मैं उसे कुछ उड़ा दूं, लेकिन उसे तो केवल पानी चाहिए था। उस जगह मैं पानी कहां से लाती? अपनी अनुभूतियों को व्यक्त करना मेरे लिए असंभव है। वहां मृतकों के ढेर लगे पड़े थे। उनमें से बहुत से छोटे छोटे मासूम बच्चे भी थे। मैं वो दृश्य कभी नहीं भूल सकती। मृतकों के उस एकाकी जंगल में पूरी रात मैंने अकेले ही बिताई। हर घंटे घड़ी की आवाज सुनाई दे रही थी। सुबह 6 बजे मेरी गली से कुछ लोग चारपाई लाए और मैं अपने पति का शरीर घर ले जा सकी। उस रात मैंने जो अनुभव किया वो केवल मुझे और मेरे भगवान को ही पता है। ਉੱਥੇ ਮੌਜੂਦ ਮੁਰਦਿਆਂ ਦੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਰਲਾਪ ਕਰ ਰਹੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰਦਿਆਂ ਦੀ ਖਬਰ ਲੈਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ। ਜ਼ਖਮੀਆਂ ਦਾ ਇਲਾਜ ਕਰਨ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਾਣੀ ਤੱਕ ਪਿਲਾਉਣ ਵਾਲਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ। ਆਪ ਖੁਦ ਸੋਚੋ ਉਸ ਦਰਦਨਾਕ ਮਾਹੌਲ ਦੇ ਬਾਰੇ ਜਿਹੜਾ ਅਗਲੇ 24 ਘੰਟਿਆਂ ਤੱਕ उसी तरह ही रहा। ओ दर्द, ओ खामोशी जिहड़ी उस दिन जलियांवाला बाग विच पसरी। ओ खामोशी हिंदुस्तान के सीने विच अज तक गूंज रही है। उस वेले माशाअल्लाह दे काले बदला ने पंजाब नूं घेर रखिया सी। अमृतसर विच एक पासे शहीदां दे परिवार रुदन विच डुबे हुए सन ते दूजे पासे अंग्रेज कहे लगे सी। क्लबां विच नाच रहे सन, जश्न मना रहे सन। उस रोज मार्शल लॉ दा इस्तेमाल करके पता नहीं किन्ने लोकां नूं सलाखां दे पिछे ढक के तसीहे दिते जांदे रहे। इस कतलेआम का दोनों डायरा ते कोई असर नहीं होया। कई दिनों तक दोवे अमृतसर के लोगों उत्ते जुल्म करके उन्होंने दबाते रहे। उन्होंने जुल्म इस हद तक सी कि जो भी हिंदुस्तानी उस गली विचों गुजरता उन्होंने गोडियां ते हत्थां दे पार रेंगण ते मजबूर किया जाता। सारा पंजाब इस अंग्रेजी आतंक का सामना कर रहा है। अपने आप को जमीन पे रगड़ते हुए निकलो यहाँ से। जब 14 अप्रैल नूं अमृतसर तो 87 किलोमीटर दूर गुजरांवाला विच कुछ भारती अंग्रेज़ों के खिलाफ प्रदर्शन कर रहे सन। उन्होंने उत्ते हवाई जहाज को बम गिराए गए। पता नहीं कितने मारे गए। दुनिया की सभ्यता का झंडा चुकन वाली अंग्रेज हुकूमत का असली चेहरा यही सी। पंजाब तो कोई खबर बाहर नहीं जा रही सी, पर हुंकार अजे तक जिंदा रही। वो मुंह ते रखी हथेली विचों भी फुट फुट के निकलती रही। हौली हौली इस कतलेआम की खबर पूरे देश विच फैल गई। तब पूरा हिंदुस्तान विरोध विच उठ खड़ा होया। रॉलेट एक्ट के खिलाफ देश भर विच अंदोलन तेज हो गया। इत्थे देश विच प्रदर्शन अते धरने हो रहे सन ते उधर अंग्रेज दायर दा गुणगान कर रहे सन। उन्हां दा ख्याल सी कि इन्हां गोलियां दी आवाज़ां विच
ਭਾਰਤ ਦਾ ਰਾਸ਼ਟਰਵਾਦ ਅਤੇ ਸੁਤੰਤਰਤਾ ਸੰਗਰਾਮ ਦਬ ਜਾਵੇਗਾ। ਇੱਕ ਅੰਗਰੇਜ਼ ਕਵੀ ਰੁਡਿਆਰਡ ਕਿਪਲਿੰਗ ਨੇ ਡਾਇਰ ਨੂੰ ਸ਼ਾਬਾਸ਼ੀ ਹੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ, ਬਲਕਿ ਉਸ ਲਈ ਇੱਕ ਰਾਹਤ ਕੋਸ਼ ਵੀ ਖੋਲ੍ਹ ਦਿੱਤਾ। ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਅਖਬਾਰ ਡਾਇਰ ਨੂੰ ਸਾਮਰਾਜ ਦਾ ਬਹਾਦਰ ਰੱਖਿਅਕ ਦੱਸ ਰਹੇ ਸਨ। ਭਾਰਤੀਆਂ ਨੇ ਇਸ ਬੇਸ਼ਰਮੀ ਦਾ ਮੂੰਹ ਤੋੜ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ। ਇਸ ਕਤਲੇਆਮ ਦੇ ਖਿਲਾਫ ਆਪਣੀ ਆਵਾਜ਼ ਨੂੰ ਬੁਲੰਦ ਕਰਦਿਆਂ ਗੁਰੂਦੇਵ ਰਵਿੰਦਰਨਾਥ ਟੈਗੋਰ ਨੇ ਆਪਣੀ ਨਾਈਟਹੁੱਡ ਦੀ ਉਪਾਧੀ ਵਾਪਸ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਮਹਾਤਮਾ ਗਾਂਧੀ ਨੇ ਕਿੰਗਸਲੇ ਹਿੰਦ ਦੀ ਪਦਵੀ ਵਾਪਸ ਕਰ ਦਿੱਤੀ। ਬॉम्बे ਕ੍ਰੋਨਿਕਲ ਦੇ ਸੰਪਾਦਕ ਪੀਜੀ ਹੌਲੀਵੁੱਡ ਨੇ ਆਪਣੀ ਨੌਕਰੀ ਤੋਂ ਅਸਤੀਫਾ ਦੇ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਦੇਸ਼ ਦੇ ਕਵੀਆਂ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਕਵਿਤਾਵਾਂ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਵਿਰੋਧ ਦਰਜ ਕੀਤਾ। का दुआ है नहीं रंग आसमां का, हम तुझको फूंक देंगे डायर तो है कहाँ का। ये आह का दुआ है नहीं रंग आसमां का, हम तुझको फूंक देंगे डायर तो है कहाँ का। बेवफा है जालिम तू पुरजफा है जालिम, बाकी का नाम रखा जालिया में बाग अपनी अदा पे ना जा तो करके तूने डायर कर पाया। पल को जल को जिक्र क्या है जबां का, तुझसा ना होगा कोई। ਇਹਨਾਂ ਤਰਾਨਿਆਂ ਵਿੱਚ ਦੇਸ਼ ਦਾ ਦੁੱਖ ਸੀ, ਦੇਸ਼ ਭਗਤੀ ਸੀ ਅਤੇ ਇਹੀ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਚੇਤਾਵਨੀ ਸੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਦੋਂ ਤੱਕ ਸੁਣ ਕਰਦੇ ਰਹੋਗੇ। ਇਹ ਦੇਸ਼ ਸਾਡਾ ਹੈ ਅਤੇ ਅਸੀਂ ਇਸ ਨੂੰ ਆਜ਼ਾਦ ਕਰਵਾ ਕੇ ਹੀ ਰਹਾਂਗੇ। ਫਿਰ ਵੀ ਜਦੋਂ ਦੇਸ਼ ਭਰ ਵਿੱਚ ਹੋ ਰਹੇ ਵਿਰੋਧ ਨਹੀਂ ਰੁਕੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਤੋਂ ਬਚਣ ਲਈ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਹਕੂਮਤ ਨੇ ਹੰਟਰ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ। ਉਸ ਕਮੇਟੀ ਦੀ ਸੱਚਾਈ ਸਾਹਮਣੇ ਲਿਆਉਣ ਲਈ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਮਦਨ ਮੋਹਨ ਮਾਲਵੀਆ ਦੀ ਨਿਗਰਾਨੀ ਹੇਠ ਆਪਣੀ ਇਨਕੁਆਇਰੀ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ। ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਆਪਣੀ ਇਕਜੁੱਟਤਾ ਦਿਖਾਉਣ ਲਈ ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਆਪਣਾ ਸਾਲਾਨਾ ਅਧਿਵੇਸ਼ਨ ਵੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਵਿੱਚ ਕੀਤਾ। ਇਸ ਅਧਿਵੇਸ਼ਨ ਵਿੱਚ ਅੰਗਰੇਜ਼ਾਂ ਦੇ ਵਹਿਸ਼ੀਪਣੇ ਦੀ ਬਹੁਤ ਆਲੋਚਨਾ ਕੀਤੀ ਗਈ। ਇਸ ਘਟਨਾ ਮਗਰੋਂ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਵਿੱਚ ਰਾਸ਼ਟਰੀ ਅੰਦੋਲਨ ਦੀਆਂ ਵਿਚਾਰਧਾਰਾਵਾਂ ਹੋਰ ਵੀ ਪ੍ਰਬਲ ਹੋ ਗਈਆਂ। ਜਲਿਆਂਵਾਲਾ ਬਾਗ ਦੇ ਇਸ ਕਤਲੇਆਮ ਮਗਰੋਂ ਉੱਥੇ ਹੋਏ ਜ਼ੁਲਮਾਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਆਪਣੇ ਪਿੰਡ ਜਾ ਕੇ ਇੱਕ ਬਾਲਕ ਨੇ ਦੇਖਿਆ ਤਾਂ ਉਸ ਬਾਲਕ ਵਿੱਚ ਦੇਸ਼ ਪ੍ਰੇਮ ਅਤੇ ਆਜ਼ਾਦੀ ਲਈ ਅਲਖ ਜਗ ਗਈ। ਉਸਨੇ ਉਸ ਬਾਲਕ ਨੂੰ ਭਗਤ ਸਿੰਘ ਬਣਾ ਦਿੱਤਾ। 13 ਅਪ੍ਰੈਲ 1919 ਵਿੱਚ ਹੋਏ ਇਸ ਕਤਲੇਆਮ ਦਾ ਬਦਲਾ 21 ਸਾਲ ਬਾਅਦ ਪੰਜਾਬ ਦੇ ਬੇਟੇ ਸ਼ਹੀਦ ਆਜ਼ਮ ਸਰਦਾਰ ਊਧਮ ਸਿੰਘ ਦੀ ਬੰਦੂਕ ਨੇ ਲਿਆ। ਉਹ ਗਦਰ ਪਾਰਟੀ ਦੀ ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਤੋਂ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਸੀ। ਲੰਡਨ ਦੇ ਕੌਕਸਟਨ ਹਾਲ ਵਿੱਚ 13 ਮਾਰਚ 1940 ਵਾਲੇ ਦਿਨ ਚੱਲੀਆਂ ਉਹ 6 ਗੋਲੀਆਂ ਮਾਈਕਲ ਓਡਾਇਰ ਦੇ ਜਿਸਮ ਵਿੱਚ ਉਤਰੀਆਂ। ਉਹੀ ਮਾਈਕਲ ਓਡਾਇਰ ਜਿਸ ਨੇ ਜਨਰਲ ਡਾਇਰ ਨੂੰ ਜਲਿਆਂਵਾਲਾ ਬਾਗ ਵਿੱਚ ਕਤਲੇਆਮ ਲਈ ਭੇਜਿਆ ਸੀ। ਉਸ ਨੂੰ ਗੋਲੀ ਮਾਰਨ ਮਗਰੋਂ ਊਧਮ ਸਿੰਘ ਉੱਥੋਂ ਭੱਜਿਆ ਨਹੀਂ। उसने बड़ी शांति नाल अपनी गिरफ्तारी दी थी। मैंने अपनी जिंदगी का मकसद पूरा कर लिया और रही बात माइकल टायर की तो वो इसी के लायक था। उसे मेरे हाथों मरना ही था। 21 साल से मुझे उसकी चलाई गोलियों की गूंज ने सुने नहीं दिया है और अब जाकर वो शांत हुई है। अब मेरे जीने या मरने से कोई फर्क नहीं पड़ता। अब मुझे मौत का कोई खौफ नहीं। अपने मुकदमे दौरान हिंदू मुस्लिम एकता की मिसाल कायम करते हुए उसने अपना नाम मोहम्मद सिंह आजाद दसिया। मेरे पे कत्ल का इल्जाम है, पता है मुझे अपने किए पर गर्व है क्योंकि मैंने वो अपने मुल्क की आजादी के लिए किया है। क्या ये अदालत मुझे बताएगी कि क्या जलियांवाला बाग में जनरल डायर की मनाई हुई वो खूनी बैसाखी कत्लेआम नहीं थी? अंग्रेजों ने उसको
ਲੰਡਨ ਦੀ ਪੈਂਟਨ ਵਿਲੇਜ ਜੇਲ੍ਹ ਵਿੱਚ ਫਾਂਸੀ ਤੇ ਲਟਕਾ ਦਿੱਤਾ। ਅੱਜ ਵੀ ਇਹ ਦੇਸ਼ ਉਸ ਸ਼ਹੀਦ ਨੂੰ ਸਲਾਮ ਕਰਦਾ ਹੈ। शहीद तेरी मौत ही तेरे वतन की जिंदगी, शहीद तेरी मौत ही तेरे वतन की जिंदगी, तेरे लहू से जाग उठेगी इस चमन की जिंदगी। खिलेंगे फूल उस जगह कि तू जहां शहीद हो, खिलेंगे फूल उस जगह कि तू जहां शहीद हो, शहीद तेरी मौत ही तेरे वतन की जिंदगी। ਇਹ ਜੋ ਇਤਿਹਾਸ ਆਪ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਸੁਣਿਆ, ਇਹ ਇਤਿਹਾਸ ਉਸ ਜ਼ੁਲਮ ਦਾ ਭਰਿਆ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਵਾਸੀਆਂ ਨੇ ਝੱਲਿਆ ਸੀ। ਇਹ ਉਹ ਜਲਿਆਂਵਾਲਾ ਬਾਗ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਜੋ ਸਾਨੂੰ ਸਿਖਾਉਂਦਾ ਹੈ ਕਿ ਜ਼ਾਲਿਮ ਚਾਹੇ ਕਿੰਨਾ ਵੀ ਜ਼ੁਲਮੀ ਕਿਉਂ ਨਾ ਹੋਵੇ, ਉਹ ਇੱਕ ਦਿਨ ਝੁਕਦਾ ਜ਼ਰੂਰ ਹੈ। ਇਹ ਇਤਿਹਾਸ ਉਹਨਾਂ ਸ਼ਹੀਦਾਂ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਹੈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਸ਼ਹਾਦਤ ਨੂੰ ਇਹ ਦੇਸ਼ ਅਤੇ ਇਸ ਦੇ ਲੋਕੀ, ਤੁਸੀਂ ਤੇ ਅਸੀਂ ਕਦੇ ਬੇਕਾਰ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦੇਵਾਂਗੇ। खत्म हो गया। अब ये हिंदी में स्टार्ट होगा दोबारा से, 15 मिनट बाद हिंदी में स्टार्ट होगा। अब